देख बे, बंदा, बंदा, बंदा। आगे दो हैं, पीछे एक है ना। देख, देख। हाँ। मार, मार उसको, मार। अरे, काकर मरे के दिन आगे जो मोला फोन लगावत हे रे। हाँ, हेलो, कोन बे? हाँ, हेलो, बाको दोस्त। हाँ, का बोलत हस? चल बे, हम परीक्षा देवाय नी हन 10वीं के, कैसे रिजल्ट आ जाही रे मुरुख में से? पागल हो गे हस का बे ते? कि सठिया गे हस, पी जुआ डारे हस का रे? ऐसे का? हाँ, ले यही खुशी में आ, मैं आवा रुक के, हाँ, हमर आमा जोगाथन, दोनों संग में देखबो। हाँ। हाँ, ले ना, बनही तो। हाँ, हाँ। हाँ, ले आ ना जल्दी। भड़वा हमन ला सरहा मूंगफली दे दिस का हे? ओकर मूंगफली चुराए। ये आ गे बे ते, आ बैठ, बैठ। ओ गाड़ा भाई, तूने तो मौज कर दिया यार, एक एक करके कहाँ कहाँ निकल जाते, पूरा तुम तो हेवी ड्राइवर हो भाई। रुक जा भाई, रुक जा। स्वाहा, स्वाहा, स्वाहा। तू एक आनी पोला सींचा थस रे। या सैनिटाइजर है बे, सैनिटाइजर। सैनिटाइजर है कि सैनिटाइजर है रे? कोरोना अभी महामारी चलत हे, ज्यादा बढ़त जात हे, ओकरे बर हमर ददा ह सेफ्टी बर दे हे। बड़ महक देत हस यार, काला चुपर के आए हस जो लेके पऊ। हट नी पोरी। का मुंह अउ करहा नहीं मानना बे, सैनिटाइजर होलदा देत मोर ददा ह। मोला मुरकेट दिही। कछु नहीं होय। वाह यार, का चीज बनास तोला। एला देख के मोर मन ह तोला ओको ठे स्प्राइट पिए के मन लागत हे रे। यह कानी पर गरू लागथे रे। चाटी मर के बागी लागथे बे। ओकरे बर मैं ह कछु चीज ला नहीं फेंका यार, फोकटे फोकट में बेचारा चाटी के जान ह चल दे। तोला पता है रे भाई, जो हमर पाछू बेरन में, ओकर अउ पाछू में, ओकर अउ पाछू में गोटे टूरी नी बैठे रे, वो ह नाक ला पोछे नी जाने, वो ह मार दिसे यार, टॉप कर दिसे भाई। अब का बताऊं यार तोला, 95 नंबर मार दिसे यार, मोर तो सकन का बंद हो जात देख के ओला। 95 नंबर ना हरे, 95 प्रतिशत, प्रतिशत। कहीं नहीं हो रे भाई, हमन उसने बचपन ले आज अड़कड़हा गोठ बात ला जानत जानत आत हन, ते आके बीच में हमला उसने कर देथस यार। पूरा बे हमर दिमाग आज पिरात हे यार। ओ सुरपनेखा टूरी ल जानथस का जो? है ना भाई, ओला काबर नहीं जाने? ओ हा नहीं तोला बता देत हमें, दिन के रात के 24 घंटा गोबर थोपे यार। हमर घर ला गोबर लेहे बर आय अउ 24 घंटा थोपे ओहा गोबर ला। अउ गोबर थोपत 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 90 परसेंट मार दिस यार। ओला मैं सुन के मोर छाती ह रगबगा गे बे, सही में मैं रात के सुते च नहीं सकत हूँ यार। तोला अउ का बता, हाँ? ओ मजनू टूरा कहे जो रे, ओ सारा जानथस रे, ओ सारा 24 घंटा ओ टूरी मन के पाछू में कूदत भागत रहे। अब वो खाना छूटे में बोइर अउ अमली ला आन आन के दे जो यार, ओ टूरा जानथस का? है ना भाई, ओला काबर नहीं जाने बे, गुटखा खाया ला। हाँ, वही टूरा, हाँ। 80 नंबर मारे हे, सही में विश्वास नहीं होत हे बे। ओकर त ददा के छाती ह दू हाथ बाहर जाए रही बे। ते कहा था सो राइट बात। एक ठे बात बतात हन तोला मैं, जब मैं 9वीं में पास होय नी, त मोर ददा के छाती ह 32 इंच बाढ़े रहिस। ई खानी त मैं 10वीं पास हो गे हंव बे, त मोर ददा के छाती ह कइसे होही ओला सोच। उसने में त तोर ददा के छाती ह दू फाली चिरा जात होही बे। उसने कइसे होही बे? चल बे, तोर काम हो गिस, हाँ, ते जा सकत हस। मोला सही में रे विश्वास कर, इमरजेंसी फोन करना हे, हाँ, ते जा। हेलो, हाँ जी, जानू, कइसे हस? तोर ददा मोर रिजल्ट ला देख के खुश होइस नी? गौकी अइसे का? उसमें तो मजा आ। हाँ। अच्छा, तोर परसेंट कतना आइस हे? बड़की लोटा मान धोके 80 प्रतिशत। ये धंधा रे। मोर तो का करबे? आई जिद्दत तोड़ के चल दे, हम पगली लागत हे, ऐसे लागत हे कि झील को। उसने का, मैं तोला ट्यूशन दे रहे हैं पढ़ाए के बुरा को घसत घसत। भुला गे का? ओकरा मारे सासी पासी सार। फेर मोर ते तोला कुछ पढ़ाई नहीं सके रथिन, जा दुनिया विश्व में खोज के आ जा। उसने पढ़ाए हे तोला, गुड़ाखू घास के। हाँ। ले ना रखत हँव। अउ काकर ठे लगांगा? हाँ, चिमनू, मोर फेवरेट दोस्त। हेलो, का करत हस बे? गरवा चरात हस अभी? हाँ, अउ रिजल्ट आ गिसे का परे? हाँ, त कतक पाबे? ये बारे, 79%, गरवा चरात चरात मार दे हस यार। अउ तोहर गाय ह होले ओल्हा गिसे। दिमाग खराब बे, तुहन ला तो मैं आज बहुत खुश हूँ यार। त कतरा कतरी निकालत हवे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, जानत हँव वो, ओकर एन टोली ला काबर नइ जाने यार। अब स्कूल में गधा गधा बोलत हे चोरे। ओला आज स्कूल ह त खोलन धरे यार, ओकर दांत दुनो तोड़ के हाथ में धरा दिहँव रे तोर, ते बेच के आ जाबे। हाँ, हाँ। हाँ, ले ना। हाँ, ले रखत हँव। काकर ठे लगाऊंगा? लहरी, मोर जिगरी यार। हेलो। साला फोन ला काटिस रे। Oh no! Hello. रुक तबे सुन, फ्री फायर ला बाद में खेलबे। हाँ। त रिजल्ट आ गिसे का पारी? त कतोक मारे हस? 88% मार दे हस बे। दिमाग खराब यार। फ्री फायर खेलत खेलत मार देथस ते त। त ओमे फ्री फायर में जइसने आदमी बंदा मन ला मारत हस, ओसने आहू में मार देथस यार। ये अब असली जिंदगी में हो लेते कौआ के मर जाबे का तुहां देखे अउ। हाँ, ई दारी हमू बे सोझे पढ़ाई सढ़ाई टेंशन लिहा यार। का मस्त तोर संग में फ्री फायर खेलिहा, दुनों संग में खेलबो खानी। हाँ, बिना पेपर देवाए मार देहस नी बा, 88%। घर में बैठे बैठे मोबाइल ला खेलत रहे फ्री फायर हो, कैसे दिमाग खराब नहीं है। हाँ, तो सांझ के मिलबे का? पार्टी सार्टी करबो यार, होगा। हाँ, ले ना रखत हँव। त जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कैसे लागत हे? हमन खाली हंसी मजाक बना रहे नेला खुशी के खुशी में। तो हमर वीडियो ह बढ़िया लागत हे तो लाइक करा, शेयर करा और हमर चैनल ला सब्सक्राइब करा। हम बड़ दिन के बाद में अभी वीडियो डाले हन, त दया में बनाए रहे यार, तखर के आदमी। चल संगवारी, हम मिलथन अगले वीडियो में।